شہر کے مختلف علاقوں میں بارش، سردی کی شدت میں اضافہ۔ محکمہ موسمیات کے مطابق آئندہ 2 روز تک وقفے سے بارش کا امکان۔ دل کے مریضوں کے لیے بڑی خبر، سٹنٹس کے ریٹس اب عوام کی پہنچ میں۔ ڈرگ الوٹنگ سٹنٹس 30,500 روپے مقرر۔ کارڈیک سرجری کی ڈیوائسز کی قیمت 34,076 سے 44,570 روپے کے درمیان مقرر۔ پی آئی سی، میو اسپتال، جناح اسپتال سمیت صوبے کے سرکاری کارڈیک سینٹرز ان قیمتوں پر خریداری کریں گے۔ غریب ہو یا امیر، تعلیمی نصاب سب کے لیے ہوگا ایک جیسا۔ مارچ 2020 تک تمام اسکولوں کا نصاب یکساں کرنے کا فیصلہ۔ مارچ 2019 کے تعلیمی سال میں اول سے 5ویں جماعت تک اردو میڈیم میں تعلیم دی جائے گی۔ 12 فروری تک پرائیویٹ سکولز کو فیس کم کرنے کی ڈیڈ لائن۔ شہر میں بڑے پیمانے پر ایس ایچ اوز کے تقرر تبادلے، 71 تھانوں کے ایس ایچ اوز تبدیل۔ ملک راحیل ایس ایچ او زہراوی روڈ، ریحان ضیاء بادامی باغ تعینات۔ مقصود گجر ایس ایچ او شادرہ، رانا ارم اقبال ٹاؤن میں تعینات۔ فاروق اصغر عوان کو ایس ایچ او نواب ٹاؤن تعینات کر دیا گیا۔ ادھر شہر کے 11 تھانوں میں ایڈیشنل ایس ایچ اوز بھی تعینات۔ عوام کا پیسہ ہے صاحب، تھوڑا ہاتھ ہولا رکھیں۔ 50 کروڑ کیسے کھائے کچھ تو بتا دیں۔ 10,000 پڑھے لکھے نوجوانوں کو روزگار دینے کا منصوبہ۔ پنجاب انفارمیشن ٹیکنالوجی بورڈ کے افسران نے نوجوانوں کو روزگار دینے کے بہانے 50 کروڑ روپے کے فنڈز پر ہاتھ صاف کر دیے۔ 50 کروڑ کہاں خرچ ہوئے، نہ کوئی حساب اور نہ ہی کوئی جواز۔ سیف سٹی اتھارٹی میں منظوری کے بغیر سرکاری فنڈ سے 50 کروڑ کے استعمال پر انکوائری کمیٹی نے کلین چٹ دے دی۔ پہلے بنا ہیلمٹ چالان، پھر پیٹرول بند، اب سائیڈ مرر بھی ہوں گے ضروری۔ موٹر سائیکل سوار تیاری پکڑ لیں، اگر سائیڈ مرر نہیں لگائیں گے تو کارروائی ہوگی۔ ٹریفک پولیس نے آگاہی مہم شروع کر دی۔ رجسٹریشن فیس اور ٹوکن ٹیکس بچانے کے لیے اسلام آباد میں گاڑیاں رجسٹرڈ کروانے والے ہو جائیں ہوشیار۔ پنجاب کے ڈومیسائل کے حامل شہریوں کی گاڑیاں وفاق اور دوسرے صوبوں میں رجسٹرڈ نہ کرنے کے لیے محکمہ ایکسائز کا قانون میں ترمیم کرنے کا فیصلہ۔ مزاروں پر حاضر ہونے والے عقیدت مندوں کے لیے بڑی خبر، محکمہ اوقاف مذہبی امور کا جوتوں کی حفاظت کے لیے مقررہ فیس ختم کرنے کا فیصلہ۔ درباروں پر زائرین کو جوتوں کی حفاظتی سہولت بغیر کسی معاوضے کے فراہم کی جائے گی۔ شہر کے تمام شادی ہال سے متعلق ہائی کورٹ کا بڑا فیصلہ، عدالت نے ایف بی آر اور ریونیو اتھارٹی کو شادی ہالز پر ٹیکس وصولیوں سے روک دیا۔ عدالت کا اس ٹیکسز کے خلاف حکم امتناعی جاری، آئندہ سماعت کے لیے ایف بی آر اور دیگر اداروں کو نوٹس جاری۔ بیوروکریسی نے پنجاب ہائر ایجوکیشن کمیشن پر قبضہ کر لیا، وائس چانسلرز کو نظر انداز کر کے وزیر ہائر ایجوکیشن کی خلاف قانون سفارش پر وزیر اعلیٰ پنجاب نے نان پی ایچ ڈی سیکرٹری ہائر ایجوکیشن کو صوبے کے اعلیٰ تعلیمی کمیشن کا چیئرپرسن تعینات کر دیا۔ سی سی پی او اور ڈی آئی جی آپریشنز میں اختلافات کھل کر سامنے آ گئے۔ ڈی آئی جی آپریشن سب انسپیکٹر کو ایس ایچ او تعینات کرنا چاہتے تھے، سی سی پی او نے سختی سے حکم دیا کہ ایس ایچ او صرف انسپیکٹر کو تعینات کیا جائے۔ شہر میں تمام انسپیکٹر ایس ایچ اوز مجبوراً لگانے سے ڈی آئی جی سمیت ایس پیز بھی پریشان۔ ہر جگہ تھانے داری نہیں چلتی، چوروں کو تحفظ فراہم کرتے کرتے پولیس خود بجلی چوری کرتے پکڑی گئی۔ گھر سے بجلی چوری میں ملوث ملزم کو چھوڑ کر لیسکو ملازمین کو تھانے میں بند کر دیا۔ لیسکو ٹیم ساتھیوں کو چھڑانے گئی تو شفیق آباد تھانے میں بجلی چوری پکڑ لی، تھانے کا کنیکشن منقطع کر دیا۔ فیصلہ ہو گیا، پنجاب پولیس اگلے سال اسلام آباد پولیس کا یونیفارم پہنے گی۔ آئی جی پنجاب نے 5 فرموں سے کپڑے کے سیمپل مانگ لیے۔ جنرل اسپتال کے مریضوں اور لواحقین کے لیے اچھی خبر، جنرل اسپتال میں 2 شیلٹر ہومز قائم، مریضوں کو ناشتہ اور دونوں وقت کا معیاری کھانا بھی ملے گا۔ صفائی اور دیگر ضروریات کا جائزہ لینے کے لیے انتظامی ڈاکٹرز کی ڈیوٹیاں لگا دی گئیں۔ ضلع انتظامیہ اور پولیس کے ستائے عوام آج ڈی سی او اور ڈی آئی جی آپریشن سے ملاقات کے لیے تیار رہیں۔ عوامی شکایات کے حل کے لیے ڈیپٹی کمشنر صالحہ سعید اور ڈی آئی جی آپریشنز وقاص نذیر ضلع کچہری میں کھلی کچہری لگائیں گے۔
बिजली की बचत या फंड्स की किल्लत, शहर की मुतअद्दिद सड़कों की स्ट्रीट लाइट्स बंद, मादर मिल्लत रोड, चाइना चौक, लॉरेंस रोड, शादमान, वाल्टन रोड अंधेरे में डूबने लगे। चोर डाकुओं की चांदी, लूटमार बढ़ने लगी, शहरी हादसात और वारदातों का निशाना बनने लगे। चीफ सिलेक्टर कौमी क्रिकेट टीम और साबिक कप्तान इंजमामुल हक की पंजाब सेफ सिटीज अथॉरिटी का दौरा, साबिक कप्तान इंजमामुल हक पंजाब सेफ सिटी अथॉरिटीज की ब्रांड एम्बेसडर बन गए। कशकोल तोड़ने के दावेदारों ने कमाल कर दिया, पीटीआई हुकूमत ने जुलाई से दिसंबर तक 2240 अरब का कर्ज दिया। हुकूमत ने हर पाकिस्तान को मजीद 10,000 का मखरूज कर दिया। पंजाब असम्बली में मुस्लिम लीग नून ने करारदाद मजम्मत जमा करवा दी। LWMC के दावे मुंह चढ़ाने लगे, अहम मुकामात और रिहायशी आबादियां कचरा दान बनने लगी। लेस्को सब डिवीजन कोट लखपत दफ्तर के बाहर कचरे के ढेर, तहफ्फुज़ ने गुजरना तक महाल कर दिया। सब्जाजार बकर मंडी के इलाके में भी सफाई की नाक़िस सूरत हाल, गंदगी के ढेर और बदबू का डेरा। इलाका की शिकायत के बावजूद सुनवाई नहीं हो रही। जिला इंतजामिया का शहर की 5 सब्जी मंडियों में तजावुजात के खिलाफ ऑपरेशन का ऐलान, 2 दिन की डेडलाइन। सेक्रेटरी मार्केट को गैर कानूनी कब्जों की निशानदही मार्किंग की हिदायत। बादामी बाग, सिंहपुरा, कोट लखपत, मुल्तान रोड और रावण सब्जी मंडी के हजारों माशाखोरों, आड़तियों और पल्लेदारों में तशवीश की लहर दौड़ गई। ड्रीम लैंड हाउसिंग स्कीम को प्लानिंग विंग ने प्लानिंग परमिशन जारी कर दिया। हुकूमती लैंड के खसारे के बावजूद परमिशन जारी की गई। CMP ने DG-LDA को हतमी मंजूरी के लिए फाइल भिजवाई। मामला खुलने पर दबा लिया गया। फैक्ट फाइंडिंग रिपोर्ट में इंकशाफ। शहर में जुज़वी गैस बहरान, कई इलाकों में प्रेशर की कमी की शिकायत। वाल्टन और अलहम्द कॉलोनी में तवील अरसे से गैस फराहमी मुअत्तल। इलाका मकीनों का सुई नॉर्दर्न के खिलाफ एहतजाज। गैस फराहमी की बहाली का मुतालबा। जमात इस्लामी इश्राका इलाके में गैस रोड शेडिंग के खिलाफ एहतजाज। मुजाहिरीन ने सड़क ब्लॉक कर दी। हुकूमत के खिलाफ मुतहदा अपोजिशन बनाने और बड़े मार्के की तैयारियां। पीपल्स पार्टी और मुस्लिम लीग नून के दरमियान दूरियां खत्म। पीपल्स पार्टी के मरकजी रहनुमा की कोट लखपत में नवाज शरीफ से मुलाकात। NRO की बातें करने वालों से पूछें, कहां गया NRO, किसने लिया NRO। साबिक वज़ीर आज़म नवाज शरीफ का जेल में साथियों से इज़हार ख्याल। कहा, कैद में कोई गम ना कोई दुख, बस कुलसुम की याद सताती है। 50 साल रफाकत भी याद का दिया, तन्हाइयों का साथी है। अहलिया के जिक्र पर साबिक वज़ीर आज़म अफसरदा हो गए। मरियम नवाज, बेगम शमीम अख्तर और हमजा शहबाज की मियां नवाज शरीफ से मुलाकात। साबिक वज़ीर आज़म के लिए घर से खाना भी लाई। लीगी रहनुमाओं कारकुनान की बड़ी तादाद मुलाकात के लिए पहुंची। नवाज शरीफ की मोहब्बत दिलों से कोई नहीं निकाल सकता। नाहल हुक्मरान महज दावे कर रहे हैं। दुकान की दुकानदारी, मजदूर की मजदूरी ठप हो गई। लीगी रहनुमाओं की कोट लखपत जेल के बाहर हुकूमत पर तनकीद। लेस्को समेत तमाम कंपनीज के महकमाना इम्तिहान अफसरान की काबिलियत पर सवालिया निशान। अगले ग्रेड में तरक्की पाने के लिए होने वाले इम्तिहान में 66% उम्मीदवार फेल हो गए। अफसरान के इम्तिहान पास करके डेप्यूटी मैनेजर के ओहदे पर तरक्की मिलना थी। लेस्को हमजा टाउन सब डिवीजन का मुख्तलिफ इलाकों में ऑपरेशन। मुतअद्दिद बिजली चोर रंगे हाथों पकड़े गए। मुकदमात दर्ज। SDO हमजा टाउन कहते हैं, बिजली चोरी में मुलव्विस सार्फिन से डिटेक्शन बिल चार्ज किया जाएगा। FBI की टीम का फैसल टाउन में नदीम कैटरर्स पर छापा। गुज़श्ता 5 साल का रिकॉर्ड कब्जे में ले लिया। सेल्स, परचेज, बैंक अकाउंट्स का रिकॉर्ड और कंप्यूटर्स भी कब्जे में ले लिए। कमर्शियल प्रॉपर्टी के किरायों की आमदन छुपाने वालों के लिए शिकंजा तैयार। MM आलम रोड पर वाक़े बेशकीमत प्रॉपर्टी के मालिकान के टैक्स मामलात की छानबीन। FBI ने दुकानदारों से किराएनामे और प्रॉपर्टी मालिकान की तफसीलात तलब कर ली। सरकारी जमीन वागुजार करवाने के लिए महकमा औकाफ इलेक्शन निशानदही के लिए कमेटी कायम। पहले मरहले में मियां मीर कॉलोनी और बागड़िया में जेर कब्जा करोड़ों रुपए की अराजी भी वागुजार कराई जाएंगी। कैंट में ट्रैफिक पुलिस ने जाली पुलिस इंस्पेक्टर को धर लिया। नदीम अमीन नामी मुलजिम के खिलाफ मुकदमा दर्ज।
फिरोजपुर सिटी केस में मुतासिरीन को चेक तकसीम करने की तकरीब, चेयरमैन नैब जस्टिस रिटायर्ड जावेद इकबाल का शुरका से खिताब। कहते हैं अपोजिशन लीडर के खिलाफ इंक्वायरी हो सकती है तो वजीर आजम को इस्तिस्ना हासिल नहीं है। एहतसाब सबके लिए का नारा इमरान खान ने लगाया, इसी विजन के मुताबिक ही काम हो रहा है। चीन के सफीर याओ जिंग की वज़ीर आला पंजाब उस्मान बुज़दार और कायम मुकाम गवर्नर पंजाब से अलग अलग मुलाकात। चौधरी परवेज इलाही का कहना था सीपैक दोनों मुल्कों की तरक्की में रीढ़ की हड्डी की हैसियत रखता है। अवाम की फलाह बहबूद के लिए रोड मैप तैयार, अमल दरामद से बेहतरीन नताइज हासिल होंगे। वज़ीर आला उस्मान बुज़दार का सीनियर वज़ीर अब्दुल अलीम खान और वज़ीर कानून राजा बशारत से मुलाकात में इज़हार ख्याल। फयाजुल हसन चौहान की ज़ेरे सदारत DGPR में इजलास, सूबाई वज़ीर इत्तलात की अफसरान को वक्त की पाबंदी की हिदायत। सुई नॉर्दर्न गैस कंपनी के मैनेजिंग डायरेक्टर अमजद लतीफ मुस्ताफी, डेप्यूटी मैनेजिंग डायरेक्टर सर्विसेज आम तोफैल कायम मुकाम MD मुकर्रर। DG फूड अथॉरिटी मोहम्मद उस्मान का सर्विसेज अस्पताल फ्री मेडिकल कैंप का दौरा, कैंप में मौजूद टेस्ट के लिए आने वाले शहरियों से बातचीत। अफसाने सेहत के उसूलों पर अमल दरामद से मुतल्लिक इक़दामात और आगाही मुहिम बारे बात की। सानेहा GPO चौक 2008 के पुलिस शोहदा की याद में तकरीब, SSP ऑपरेशंस लाहौर ने यादगार शोहदा पुलिस पर फूलों की चादर चढ़ाई। सानेहा के शोहदा की याद में शमें भी रोशन की गईं। पुलिस अफसरान, मुलाजमीन, शोहदा के वरसा और शहरियों की कसीर तादाद में शिरकत। दातागंज बख्श रहमतुल्लाह ताला अलैह के रूहानी फयूज़ बरक़ात से हम सबको माला माल फरमा। जुमला हाज़रीन, ज़ायरीन, ज़ायरात के नेक जायज़ मकासद पूरे फरमा। हज़रत दातागंज बख्श रहमतुल्लाह अलैह के दरबार पर शब जुमा की मुनासबत से दुआ, अक़ीदतमंदों की कसीर तादाद में शिरकत। नायब खतीब जामे मस्जिद दरबार मुफ्ती फैसल जमाती ने मुल्क की सलामती के लिए खुसूसी दुआ करवाई। मिनी मज़दा एसोसिएशन की जानिब से ट्रैफिक कवानीन और मनशियात की रोकथाम के हवाले से आगाही सेमिनार। CDO कैप्टन रिटायर्ड लियाकत अली मलिक की तकरीब में बतौर मेहमान खुसूसी शिरकत। दुनियाई फुटबॉल के 2 सुपरस्टार काका और लुइस फिगो वर्ल्ड सॉकर स्टार्स की प्रमोशन के लिए लाहौर पहुंचे। जिंदा दिलाने लाहौर की बड़ी तादाद ने पुरतपाक इस्तकबाल किया। मेहमानों ने फुटबॉलर्स ने कहा, पाकिस्तानियों की फुटबॉल से मोहब्बत देखकर बेहद खुशी हुई।